फ्रान्से सोम पुलिसयात गोलिकेका स्यागदु न्यूज एजेन्सी एएफप या कथा बुधबार मध्य फ्रान्स पिए डेडोमे सोम पुलिसयात सानाबिकु ख गोलिकया मेम छम धासा घापाजुल उमित पिचादया छम मिजामेस्न गोलिकेकु ख छे लपजुल धका छम मिसा पुलिसयात ख थ्यंकु गुले ग्वालियात वपि पुलिसयात उम मिजाम गोलिकेकु गु धागदु बन्दुक जुना त मेसन ढापा निम पुलिस यात गुले केकु इले छमसिगु खसा छम घापाजुगु ख लेपा उम मिजाम छे मि तक तयाबिगु ख क्लेरमन्ट फरान्डे अभियोजन ज्याकुथिया कथा लेपा वोपि निम पुलिस तेतन गुले केका सानाबिगु नेथंगु दु अधिकार तेगु धापु कथा मिसाइता धासा ग्वालिया थंगुगु धागु दु।